नमस्कार साथियो, डुग्गर डोगरी ते अ'ऊं दिक्खने आह्ले सारे दर्शकें दा मता-मता सुआगत ऐ। साथियो, अज्ज असी बनान लगे आं पूरे देसी तरीके कन्नै आमले दी चटनी। एह्दे आस्तै तुसें गी चाहिदे पूतने दे पत्तर, किश आमले, किश मर्चां ते इक अदरक दी गंढी। इ'नें सारें गी फटाफट तुसी बी अपनी प्लेटा च सजाई लैओ। ते चलो फिर बनाने आं आमले दी देसी तरीके कन्नै चटनी। सारें शा पैह्लें इक पूने दी मदद कन्नै आमलें गी पूंजियै चु'ल्ली च सुट्टी ओड़ो। भाई, चु'ल्ली च सुट्टियै इ'नेंगी खराब निं करना। मेरा मतलब, अस उस चु'ल्ली च पाने न जेह्दे च अग्ग हिसली गेदी ऐ, पर कोले बी बाकी न ते सुआह् बी अजें तत्ती ऐ। इस्सै सुआही दी चादरी गी इं'दे पर देइयै असें इ'नेंगी सुआली ओड़ना किश चिर आस्तै, तां जे उस सुआही दी स्टीम कन्नै जेह्ड़े न पूरे तरीके कन्नै गली जान ते इं'दी जेह्ड़ी वाशना ऐ, कुदरत दी वाशना, ओह् उ'आं गै इं'दे च हरिकाम र'वै। ते सुआह् जेह्ड़ी ऐ तुसें उच्ची दी मदद कन्नै शैल करियै उ'नें आमलें पर बी देनी ऐ ते कोले बी किश इं'दे पर रक्खी ओड़ने जेह्ड़े नेईं खटोए दे होन। फिर मेरे आंगर लाओ, इक अदरक दी गंढी कट्टो ते फटाफट पाई लैओ कुंडे च, लेई लैओ हत्थै च डंडा ते कुट्टी लैओ शैल करियै। ते जि'नें साथियें कोल समें दी किल्लत होंदी ऐ, ओह् इ'नें आमलें गी चु'ल्ली च पाने दे थाह्र केह् करन जे इ'नेंगी स्टीम कराई लैन ते अदरक दी गंढी कुंडे च सुट्टने दे थाह्र मिक्सी दे भांडे च पान ते गर्र करियै चलाइयै, पीह्यै एह्दा फटाफट पेस्ट बनाई लैन। जि'यां तुस दिक्खा करदे ओ, किश मशक्कत करने दे बाद जेह्ड़ा पेस्ट ऐ, ओह् त्यार होई गेदा ऐ साढ़े कोल। इस पेस्ट गी त्यार करने दे बाद असें एह्दे च पाने न किश पूतने दे पत्तर, जेह्ड़े एह् दिक्खो, में धोइयै जेह्ड़े न रक्खी लैते दे न। पर एह् पूतने दे पत्तर पाने शा पैह्लें असें केह् करना ऐ, अदरक दे जेह्ड़ा पेस्ट ऐ, इसी बाह्र कड्ढी लैना ऐ, तां जे एह् पूतने दे पत्तर बी जेह्ड़े शैल करियै भोई जान। पेस्ट दी शायद मदद दा मना निं करा करदा ऐ चमच पर चढ़ने, खीर चढ़ी गै गेआ आखर। सारा पेस्ट असें बाह्र कड्ढी लैता ऐ अदरक दा। हून एह्दे च पाने आं कुंडे च गै परतियै किश हरियां मर्चां ते किश कन्नै पूतने दे पत्तर ते कन्नै होर किश हरियां मर्चां। जिन्नी तेज तरार तुसी चटनी बनाना चांह्दे ओ, छड़ी तिमरू दी गै चटनी तेज तरार होई सकदी, आमले दी बी होई सकदी ऐ। तुस बी बनाओ, जिन्ना त्रिक्खा तुसेंगी पसंद ऐ सोआद, उन्ना गै त्रिक्खा पाइयै इसी शैल करियै पूतने समेत कुट्टी लैओ। ते जेह्ड़े मिक्सी आह्ले साथी न, ओह् मिक्सी च अपने एह् चीजां पाई लैन, पूतने ते हरियां मर्चां, ओह्दे च चलाई, परतियै गर्र करियै चलाइयै पी लैन। शैल करियै इ'नें मर्चें गी पीने दे बाद बी असें इस मर्चें दे पेस्ट गी बी जेह्ड़ा ऐ, ओह् बाह्र कड्ढी लैना ऐ। हून तुस दिक्खा करदे ओ, पेस्ट साढ़ा मर्चें दा बी त्यार होई चुके दा ऐ, शैल मसाला बनी गेदा ऐ, बाशना बी बड़ी शैल आवा करदी ऐ। हून इसी बी असें सारे मसाले गी कुंडे चा बाह्र कड्ढियै बक्खरा भांडा नेईं लाना, उस्सै कौली च पाई लैना इक पास्सै करियै। इसी पाने दे बाद फिर असी हाल पुच्छने आं जाइयै आमले दा, जेह्ड़े चादर लेइयै सुआही दी सुत्ते दे न, उं'दा केह् हाल ऐ। आखा करदे, "भ्रावी, एह् अस पक्की गेदे आं भलेआं करियै," ते किश आखा करदे, "साढ़ा लक्क बी सड़ी गेदा ऐ।" कोई गल्ल निं, एह्दा सोआद गै बक्खरा होना ऐ। इक-इक करियै, खैर, आमले गी कड्ढी लैओ बाह्र। आमले साढ़े त्यार होई चुके दे न चटनी आस्तै। इ'नेंगी तुसें जेह्ड़ा पाना ऐ, ओह् उस चिलमची च पाना ऐ जेह्दे च मघोर होन। जि'यां तुस दिक्खा करदे ओ, एह्दे च बी छेद हैन, तां जे जिसलै अस इसी छानचै, एह् चिलमची छाननी दा बी कम्म करदी ऐ। ते एह् सारी सुआह् जेह्ड़ी थल्लै निकली जा ते इं'दे च जिसलै खाने मौकै कोई किरच-किरच निं होऐ, केर निं आवै। कोला बी I गेदा ऐ, चलो कोई निं, कोला बी कड्ढी लैन्ने आं। इसी असें केह् करना ऐ, पूरी फिर तलाशी लेई लैनी, चु'ल्ली च कोई रेही निं गेदा होऐ, सारे साथी आई गेदे होन आमलें दे। फिर उ'नेंगी असें इ'यां इ'यां करियै शैल करियै ल्हाइयै दोनें हत्थें कन्नै जेह्ड़ा ऐ, ओह् सारी सुआह् थल्लै जेह्ड़ी कड्ढी ओड़नी ऐ। फिर इ'नें आमलें गी शनान पानी कराई लैना, मतलब आमलें गी शैल करियै जेह्ड़ा असें पानी च धोई लैना ऐ, तां जे कोई अगर केर बाकी ऐ ते ओह् उसलै थल्लै भलेआं करियै बेही जा। फिर इ'नें आमलें गी शैल करियै धोने दे बाद असें केह् करना ऐ जे इ'नें आमलें गी दोआइयै इं'दे च इं'दियां गुलियां जेह्ड़ियां न, ओह् बाह्र कड्ढनियां न। शैल करियै दोआना ऐ ते इं'दी जेह्ड़ी गुली बाह्र सुट्टी ओड़नी ऐ ते आमले गी इक-इक करियै जेह्ड़ा ऐ असें कुंडे च पांदे जाना ऐ। ते जेह्ड़े मिक्सी आह्ले साथी न, गुलियां उ'नें बी इसलै कड्ढना पौनियां ऐ, एह्ड़ी मेह्नत उ'नें बी करना पौनी ऐ। उ'नें बी केह् करना ऐ जे आमले चा जेह्ड़े स्टीम होए दे आमले न उं'दे, उं'दे चा गुलियां कड्ढने दे बाद उ'नेंगी अपने मिक्सी च पाई लैना ऐ, उस्सै भांडे च जेह्दे च उ'नें मर्चें आह्ला, अदरक आह्ला मसाला त्यार कीते दा ऐ। थोह्ड़े-थोह्ड़े आमले लेइयै सारे इक-इक करियै जेह्ड़े न पाई लैने न। ते जे चटनी में मती त्यार करा करनी आं, तुस अपने चाहो ते अपने घरै दे जीवें दे मताबक थोह्ड़ी हारी बी त्यार करी सकदे ओ। ते जेकर मेरे साहीं अगर मती त्यार करदे ओ, ते इसी स्टोर करियै फ्रिजर च रक्खी ओड़ो, ते हफ्ता भर तुस इसी एह्दा मजा लैओ। इक बारी मेह्नत करो, हफ्ता भर मजा लैओ। हून चलो, बारी-बारी हून इ'नेंगी बी थोह्ड़ा थोह्ड़ा करियै कुट्टदे जन्ने आं। सारे आमले पाई लैते दे न, उ'नेंगी आस्ता आस्ता करियै कुट्टा ने आं। और इं'दा बी असें जेह्ड़ा बरीक पेस्ट बनाना ऐ। मिक्सी आह्ले दा पेस्ट इसलै बड़े सौखे बनी जाना, ते जेह्ड़े कुंडे डंडा आह्ले, उ'नें थोह्ड़ी हारी जेह्ड़ी ऐ मशक्कत करना पौनी। चलो, बाहियें दी कसरत गै सेही, पेस्ट ते त्यार होग। मिक्सी दी चटनी च ते देसी तरीके कन्नै बनाने दी चटनी च मता फर्क निं औंदा। अगर थोह्ड़ा बहुता किश फर्क आंदा ऐ, इक ओह् एह् जे मिक्सी दी चटनी तौले त्यार होई जंदी ते कुंडे डंडे दी चटनी च थोह्ड़ा टैम लगदा, पर सोआद जो कुंडे डंडे दा ऐ, ओह् मिक्सी च कदें निं आई सकदा। हून एह्दे च गै असें पाना ऐ एह् मसाला। मसाला पान गै लगे हे जे कौली ने मारी ओड़ी छाल, पर चलो, शुकर ऐ सारा मसाला जेह्ड़ा डिग्गेआ निं। सारा मसाला जेह्ड़ा ऐ त्यार कीते दा, अदरक दा, सैल्ली मर्चें दा, पूतने दा, सारा असें बिच पाई लैना। एह्दे च गै असें पाना काला लून, जिसी सौंचली लून बी आखदे। चिट्टा मासा निं छुआना एह्दे कन्नै, काला गै पाना, काला। काले कन्नै गै मता सोआद आना, इस करियै चिट्टा लून मत पांदे होवो। फिर इसी अस शैल करियै चलाइयै परतियै पी लैना ऐ। इ'यां बी काला लून जेह्ड़ा ऐ सेह्त आस्तै मता गुणकारी होंदा ऐ, इस करी तुस काले लून दा गै मता इस्तेमाल करै करो। काला लून पाने दे बाद, एह् मसाला रलाने दे बाद शैल करियै हून तुस दिक्खा करदे ओ चटनी जेह्ड़ी लगभग साढ़ी त्यार होई गेदी ऐ। हून इसी जिं'दी मिक्सी आह्ली उं'दी बी त्यार होई दी होनी, उ'नें बी कड्ढियै हून कौलियें च सजाई लैना अपने शैल तरीके कन्नै, ते जेह्ड़े कुंडे डंडे आह्ले न उ'नें बी शैल करियै इस तरीके कन्नै कौली च पांदे जाना। इस सारी चटनी गी कौली च पाने दे बाद तुसें केह् करना ऐ, इसी छड्डी निं ओड़ना इ'यां गै। भाई, इसी छड्डना निं ऐ, इसी सारा थोह्ड़ा थोह्ड़ा करियै कौली च पाने दे बाद असें इसी केह् करना ऐ? हां, समझी गे, बिल्कुल स्हेई, सजाना ऐ। ते सजाने आस्तै चाहिदा असेंगी इक पूतने दा पत्तर, कोई मता किश निं खर्चना, कन्नै चाहिदी इक निक्की हारी हरी मर्च, एह्दे कन्नै इक होर बिंद सारा निक्का हारा, शैल करियै सिद्धा करियै रक्खी लैओ पैह्लें। इक होर निक्का हारा पूतने दा पत्तर, इसी बी असें अग्गें लाई लैना। वाह्, क्या टौह्र बधी ऐ एह्दी। इक चटनी खाने च बी उन्नी गै सोआदली ऐ जिन्ना एह्दा टौह्र टभक्का लग्गा करदा ऐ। तुस बी बनाएओ, घरै आह्लें गी बी खलाएओ, जरूर खाएओ ते कमेंट बाक्स च बी सनाएओ कि तुसें चटनी बनाई, जेकर बनाई तुं'दी कनेही बनी, तुसेंगी सोआद लग्गी नेईं लग्गी। जिं'दी भुक्ख बंद ऐ ओह् ते जरूर बनान ते खान। जय डुग्गर, जय।